ए दादा, कैसे करत हस बता? सुन ना वो, हमन ला इही डहर ले नहीं, रेंगत जाय ल पड़ही। उतना दूर? उतना दूर का हे, तो गाँव आ गए हे बे, रोड ह खतम हे, उतर भाई के, उतर। का बताओं तोला। कति हे करे? ए दे तो हे। ले, कैमरा ल चालू कर। चालू कर ना। ए दे, हो गे, चल। त एती खड़ा हो ना, एती बर। एती खड़ा हो। देख, शर्माबे भर झन रे भाई। काबर अभी हमन नया न्यूज चालू करे हन, धर पकड़ न्यूज। हमर न्यूज के का नाम हे? धर पकड़ न्यूज। अउ तैं पी के काबर आए हे, तेला बता। अरे, टेंशन हो गिस ना मोला। त नहीं, इतना तोर का जरूरत रहिस पिए के, ले तो बता। दाई के पेंशन मिलिस, तेला मैं टेंशन म पी परेंव रे भाई। ले, ले, हाँ, चल भैया। हाँ, ले चल। त जय जोहार, राम राम छत्तीसगढ़िया संगवारी हो। मैं आप मन के दोस्त गुल्लू, अउ आप मन अभी देखत हो धर पकड़ न्यूज, अउ मोर साथ कैमरामैन में हे तिरपटहिन बाई। हाँ, तो आज हमन एक ऐसे शख्स से मिले बर आए हन, ऐसे शख्स से मिले बर आए हन, जेला आप मन ह लइका रहे हो तब के देखत हो। ढोल ढोल दूजे निषाद जी, जेखर गांव तक हमन पहुंच चुके हन। अउ एक देख सकत हो आप मन ह गांव के का स्थिति हे, कैसे रोड हे, है ना। तो हमला लगभग अभी एक आध किलोमीटर के कड़ी मेहनत, कड़ी मशक्कत पैदल चले के बाद में ओकर घर तक पहुंचबो। तब तक आप मन ह धर पकड़ न्यूज में बने रहो। तब तक के लिए 2 मिनट के ब्रेक। हाँ, बंद कर दे। अब ढोल ढोल के घर जाके रद्दा कोन ला पूछन वो? हाँ, एक झन ओदे मनखे दिखत हे, इही डहर आत हे। चल, ओखरे ल पूछबो, चल तो, चला। एकरे करे पूछते हैं। भैया, राम राम गा। हमन धर पकड़ न्यूज ला हन। ए ढोल ढोल के घर जान से ढोल ढोल के। वो ऐसे। लगथे समझ गे, समझ गे। ओखरे घर जाना रहिसे, कति डहर जाबो? हाँ। आय? एक बाटल दुहू त मिलही। एक पौवा। पीबे? ए यार, मेरे कने पैसा नहीं है ना यार, समझ। पैसा नहीं है। नहीं है हमर करा, कति डहर जाबो? अच्छा, मतलब ये कहत हे, पहली सीधा जाबे, फिर डेरी हाथ डहर मिलबे, फिर माई हाथ डहर मिलबे, फिर दू ठन खेत पार करबे, ओकर बाद आ जाही। अउ आगे जाए। अउ आगे जाबो। हाँ, अउ आगे जाबो। अच्छा, अउ आगे जाबो। तो चल ना, फिर पैदल चलते हैं। ले ठीक है यार, ओती ल वापसी में नहीं, दोनों भाई निपट लेबो ओती ल वापसी में। ए, नहीं, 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 नहीं। साले हा, रस्ता पूछेन त ऐसे कोंदा आदमी करे पूछेन वो साले, एती उती वो कुछ बोलबे, समझे में नहीं से। हर बातें समझ में नहीं आई, सब कहाँ जाबो ले ना बताओ, उतना दूर फिर चल ना, कोई ना कोई, कोई झन मनखे त मिली जाही, चला। धूप, धूप में। रे डौकी हो, कोई घर में डौकी हो रे? साले कोई बात है रे, ए मोनी, पानी पिलाए रे, पानी है रे। कम पियो बे, कम पियो, ज्यादा चिल्ला मत। पानी? हाँ। तोला त मैं जहर घोर के दे दंव, हैं? हाँ। का तोर पियाई गा रोज रोज के, हैं? नहीं, मैं थोड़ा सा पिया हूँ, वो ज्यादा थोड़ी पिया हूँ रे। का बे, बात का हे बता तो। का भाई, का? ए बता जी, हाँ? देखा साड़ी ला कतका पुराना पहिने हंव। मोर बर एक ठन साड़ी ले देते मस्त, ब्लाउज ले देते, हैं? त तैं खाली तोर पियाई हे, पियाई हे, पियाई, अपन पियाई में बस ध्यान देथस, हमर ऊपर ध्यान नहीं देथस। अबे साड़ी लेना, ब्लाउज लेना है, आय, त मोला बोलना चाहिए ना। अब कैसे, आय, ओला कैसे, आय? ओ नकटी ला त पार्लर लेगे रहे, अउ ओखर थ्रेडिंग ला बनवाए बर, भौं बनवाए बर ओला त पार्लर लेगे रहे। अब मोला कोन लेके जाही, ले बता। तोला बोलना चाहिए ना, नहीं लेगी तो काला बोलना चाहिए, काला बोलना चाहिए, पी पी के मरत हे त ओखर बर लेबे ओला, पार्लर लेबे ओला। कोन ला? ओला। अबे वो तोला लेगे रिहिस कथे, ते ओला लेगे रिहिस कथे, मोर दिमाग देख, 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 कतका महंगा के ओला, त हाँ, मंगलसूत्र पहना, त मोला ये दे दे, का पहने तो सुन ना, अपन मइके लेके आ, ठीक है, मोला पहनाए उनाए नहीं है मंगलसूत्र। मइके लेके अबे चाव चीव मत करो, मोर दिमाग मत खराब करो, तो पिए पाहूं, एक आध ला धर के नहीं भर दूं, मोर मंतल मत भोगाए करो। बे, तुमन ला कहीं चीज के कमी का, चाउर, दार, साग, भाजी, नून, तेल, सब चीज के पूर्ति। हाँ, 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 नून, तेल, चाउर, दाल, साग, भाजी खाबो, बस पहिनबो नहीं हमन ह। अबे, 8000 कमाथों अउ 7000 दूनों झन डौकी के फैशन में चल देथे, त 1000 ले दे कइसे करूं, तेला बता तुमन ह। ए बता, जब दू झन डौकी चलाए के औकात नहीं रहिसे, त काबर लाने होबे? ले तो तुम बता। आए काबर हो? हाँ, लाए काबर हो? मरद रहे टाइम तो शादी करे बर। अबे, दोनों कोई अउ डौका बना लो बे, मोर जरूरत नहीं पड़े। मरद नहीं रहिस त जबरदस्ती आ घुसर गे, ठीक है, अउ ज्यादा मत सुन ना, तैं बात कर, ए लाए त मैं आए हूँ, ठीक है? अउ तैं कइसे कहे सरकारी नौकरी में हो, सरकारी नौकरी में कहिके तैं लाए हस? अबे सरकारी नौकरी में तो हूँ बे। का सरकारी नौकरी, मोला तो अरे सरकारी नौकरी के मतलब डेली मोर भट्ठी आना जाना है, वो सरकारी अवकाश मिलथे ना, अवकाश, वो दिन के फिर से मोला शरम नहीं लागे, दरुहा कतर के डौका। अउ का चीज चाहिए बे? तुमन देखो, मोर मति मत खराब करो, मोर खाना पीना ते देथस, ते देथस, बताओ ने साले अगल बगल में धर के चिपका दूं। नहीं, नहीं नहीं देवा, महूं नहीं देवा। तहूं नहीं दे? नहीं देवा। खाना नहीं दे? नहीं देवा। अब ते हुए? नहीं दो। आराम, आराम खान नहीं तो, हैं? रो, रो, हाँ, नहीं ये दाई, ये दाई, ये दाई, ये दादा, ये दाई, ये दाई, ये दादा। तोला खाना मिला ना, कछु मिला तो निकल। मोला डौकी तुमन मारे हो रे। हाँ, मारे हन, कैसे तहूं मारे हस। ए बता, रेलवाही कती है? ते नहीं जानत हस कती है, चल ना। हाँ? छुछुआत तो रहिथस कुकुर असन, सब डहर, नहीं जानत हस। अरे रेलवाही कती नहीं जानत मैं। ले जाना तो रस्सी का टुकड़ा मुकड़ा दे देते। रस्सी, रस्सी, इतकी बार रस्सी नहीं मिला। नहीं, रस्सी तक नहीं है ना? नहीं है, घर में मैं अपन व्यवस्था में बना लूँ। अब देखना, मैं अब जीवे नहीं करा रे, मर के दिखाऊं रे। जा, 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 जा। अरे हाँ, तुम्हारे दोनों जन चूरी ल उतारना हो तो उतार दो, नेंग के जान, बाकी अउ डौका बना लो, साले मैं जीवे नहीं करा। नहीं उतारन, जा, हम तो अउ सोला सिंगार करके रहिबो। अइसे रस्ता ल बताइस हे, हमन जंगले जंगल बने बन भटकत हन। साला मेरा पूरा नशा फट गया। पूरा देख तो एक चला देख तो। चाहे कुछ भी हो जाए साले ला, ये डौकी मन के कारण ना मैं फांसी लगा के मरहूं, मतलब मरहूं। ये तो झाड़ तो बने दिखत हे। जा साले रहा ले ली। पहले फांसी तो लगाना है मोला। ठीक मजबूत बंधे नहीं, टूट मत जाए, साले मरना है। मजबूत बंधे रे। एक मिनट, अबे दो आदमी का करथे ओदे रे? अइसे लगा लटकत वटकत हे, तइसे दिखत हे ना। चल तो देखन का। कि चालू कर, चालू कर, कैमरा चालू कर, कैमरा चालू कर। त धर पकड़ न्यूज में आप मन के फिर एक बार स्वागत है। अउ हमन देख सकथन कि एक झन आदमी हो लटके के कोशिश करत हे। आओ ओखर से पूछथन कि वो काबर लटकना चाहत हे। कैमरामैन, फॉलो मी, जल्दी आओ। साले प्राण भी। कौन? अरे तो ढोल ढोले, चालू कर कैमरा, चालू कर। ए, कैमरा बंद कर, मैं मरत हूँ। कैमरा चालू कर, कैमरा चालू कर तुरंत। हो गया, हो गया, हो गया। अरे ढोल ढोल जी, हाँ, बोलो। मैं धर पकड़ न्यूज से आया, धर पकड़ न्यूज से। पूरा हमर पब्लिक जानना चाहथे कि आप मन मरत काबर हो। नहीं, आप कहाँ से बोलत हो? अरे, मैं मुंह से बोलत हूँ, लेकिन मैं धर पकड़ न्यूज से आया हूँ, धर पकड़ न्यूज। हाँ, बोलो, बोलो, जल्दी बोलो, टाइम नहीं है मेरे पास। पूरा पब्लिक जानना चाहथे कि आप मन आत्महत्या काबर करत हो। अब काय, मोला ढोल ढोल के नाम से सब जानथे। हाँ, जानथे। छत्तीसगढ़ के कोना कोना जानथे। हाँ, हाँ, हाँ। पर ना मोर दू डौकी है, ये साले सुनो, सुनो पब्लिक, सुनो, ढोल ढोल के दू डौकी है, ढोल ढोल के दू डौकी है। हाँ, तो ओकर बाद? एक डौकी पार्लर लेगिस हे, एक ह मार्केटिंग लेगिस हे। अब 8000 ले दे के 8-10 हजार कमाथों, तेमे 1000 1500 बचथे, त घर खर्च उही में चलाथों। तिहां ले ओमन एकर बर वो लेथस, ओकर बर वो लेथस, ये मन ना लड़ लड़ के मोला पागल कर दिस। मैं जीना नहीं चाहता, मरना चाहता हूँ। त देखो, जान लो कि दू डौकी है, दू डौकी में एक झन पार्लर लेगिस हे अउ एक झन मार्केटिंग करा गिस हे। ओमा से ढोल ढोल जी अब पूरा परेशान होके ना आत्महत्या करना चाहथे। त ढोल ढोल जी, हमर पब्लिक मन पूरा जानना चाहत कि आप आखिरी ख्वाहिश का है तेला? प्राण नहीं छूटत हे, मैं मरना चाहत हूँ। प्राण नहीं छूटत हे, मरना चाहत हूँ, आखिरी ख्वाहिश यही हरे। तो मोर कुछ हेल्प कर दो। कैमरा बंद कर, कैमरा बंद कर। मोर हेल्प। तो मैं तोर मदद करे बर तैयार हूँ। ए रस्सी ल खींच दे। अरे यार, कसत नहीं बनत हे, मुंह ल तो खोल एक कनी। ए, माइको ह टूट गे। सही में कोनो डहर मर मुरा गे का, जाके आत नहीं अभी तक ले। तैं काला देखत हस? काला देखंव, अपन डौका के, तोरे चलते तो भागे हवय। तोरे चलते भागे हवय। तोरे चलते भागे, ठीक हे। ज्यादा लड़थस तैं, चिड़चिड़हिन कतर के। मैं ज्यादा लड़थंव कि तैं ज्यादा लड़थस? तैं लड़थस, बड़की होइसे कि लड़थस तैं। त काबर नहीं लड़हंव? कति बर भाग गे। अपन डौका ला मैं अपन देखते छी। ले बहिनी, एक काम करे, सब ला छोड़ के चल दी, चल खोज के आबो। हाँ, सही चिया, कहूँ कुछ हो गया त दोनों झन के नुकसान हो जाई। हाँ, चल, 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 चल बहिनी, चल। सुन, सुन ना, पूछ तो लेबो, लेकिन देख ना, ओखर मुंह ला कइसे करत हे, लार चुचुआवत हे, ओखर पता नहीं कइसे। ज्यादा करे त दे देबो खाए के पुरता, पहले पूछ लेथन, चल। चल, चल, चल। हाँ। ए, सुन ना भैया। इधर। जैसे लगता है। एक हाँ पूछ लेथन ना। सुन ना कोंदा। ए, तोर भैया ल देखे हच का हमर घर के ला? दू पौवा पिए हे, अइसे कि कहत का बहिनी, ओइसने लगत मोला ओ। तो कहीं समझ में नहीं। अरे, ओ, अइसे अइसे का करथे, ओखर तो साइकिल नहीं हे। हमर घर के देखत का धन का लाल कलर के टी शर्ट पहने, लोअर पहने, हाफ अइसे का था। बाहर डाल के, बाहर डाल। हाँ? हम ही पागल हो जाबो त अइसे लागत। ले, एक हम बस अउ पूछ लेथन, साफ साफ बता कहाँ गे हे तेन ला। चल तो हुआ। चल भाई, चल, चल, चल। सुन ना, लगथे निपट गे हे। देखे? धोती ल भी खींच के देखो। हमर मर गे हे ना, हे दरे, एखर मदद कर देन। ए, ओ तो तू छनो कोन कोन आ, चल, हमन फंस जाबो।